जितना लोग पावर स्टार पवन सिंह के गाना के इंतजार करत रहो, लगातार कहत रहो जे पवन भैया के गाना ना आइल, लेकिन पावर स्टार पवन सिंह अब बुझला हन जे भैया दूसरा सोमारी हो गई। सोमार के सावन चढ़ला, दूसरा सोमारी यानी 8 दिन सावन चल गई बा। तब पावर स्टार पवन सिंह आज फिर से अपन एगो पोस्टर रिलीज कर दिले बड़े। जानता नहीं कैसेट के नाम बा सेवा में बानी भोले दानी के, सेवा में बानी भोले बाबा के, ऐसे कैसेट के नाम बा। लेकिन लिखल ए गाना में लिरिक्स देले बानी आशुतोष तिवारी। अब तार लोग के एगो बात बताओ तनी, जब आशुतोष तिवारी के नाम आयल होई भैया तो एगो बात याद पड़ल होई कि एक तरफा नीलकमल सिंह का राज करावे वाला अगर केहू राइटर बा तो ओकरे नाम है आशुतोष तिवारी। ठीक बा, वही आशुतोष तिवारी के लिखल ही गाना हो। आशुतोष बाबा एगो और बात कहले बानी कि वेब म्यूजिक से हमार गाना आई लिखल, आ वेब म्यूजिक से गाना रिलीज भइल आशुतोष तिवारी जी के। लेकिन एकरा पहले 2 गो गाना पवन भैया के रिलीज भइल, आ दोनों गाना में म्यूजिक डायरेक्टर के नाम दोसर रहे, यानी सरगम आकाश। सरगम आकाश के म्यूजिक भी बहुत बेहतरीन आवेला, अच्छा कंपोजर हवन। हम बहुत व्यक्तिगत उनका के जानता नहीं, लेकिन ये गाना में प्रियांशु सिंह के फिर जोड़ी दिखल बा। यानी ये गाना में पावर स्टार पवन सिंह के जवन ई गाना आइल बा सेवा में बानी भोले बाबा के, ये गाना के म्यूजिक डायरेक्टर जवन बाकी प्रियांशु सिंह बाड़े। लेकिन एगो बात और हम बताओ तनी रउआ सबके कि पावर स्टार पवन सिंह ये गाना के सिंगल गइले बाड़े। अब एक और बात माने वाला ही बा कि पवन भैया आज तक ले जितना गाना सिंगल गाए हैं, ये इतिहास रहा है कि जितना गाना सिंगल गइले बड़े वो गाना एक तरफा चलल बा, आ एकजुट होके उ गाना मार्केट में बाजल बा। लेकिन ये गाना से भी हमनी के उम्मीद इहे बा कि पावर स्टार पवन सिंह के फिर से करेज उहे बनी, करेज उहे रही। ठीक बा, बाकी बीच में तनी ऐसा इधर उधर हो गई तो कुछ लोग बुझल कि बाप हो बाप हम ही राजा बानी। भैया कितनो बूढ़ा हो जाएगा ना तो जंगल के राजा शेर रहेगा। आप इस बात को मानते नहीं हो विनोद? तुम बिना करने के लगते हो उछुड़ पुछुड़ करने हैं। तो भाई पावर स्टार पवन सिंह का अभी गरिमा है, वजन है, पावर स्टार है भाई, अभी वो चीज बचा है। पावर स्टार पवन सिंह के आज पोस्टर आइल बा, हो सकता काल सवेरे टीजर आई, आ परसों तो गाना आई, आ ना तो काल सवेरे टीजर आई, शाम के गाना आई। यो हो सकता है कि वेब म्यूजिक ज्यादा लेट नहीं करता है भाई, वेब म्यूजिक बैक टू बैक काम करता है। ई तीसरा गाना अभी पवन भैया के रिलीज होके वाला बा। 8 गो गाना में से 2 गो सोमारी बाकी बा। 2 गो सोमारी, अभी 3 गो सोमारी, 5 गो सोमारी सावन में पड़ल बा, अभी 3 गो सोमारी बाकी बा। आ पावर स्टार पवन सिंह के तीसरा गाना के पोस्टर रिलीज हो गइल बा, यानी औरी पवन भैया के 5 गो गाना बाकी बा, यानी 8 गाना का रिकॉर्डिंग हुआ है पावर स्टार पवन सिंह का। बाकी खेसारी लाल के एगो गाना आई रहा जौन बाकी त्रिपुरारी करके कुछ कैसेट के नाम रहा, तो रउआ सब देख ले ओके। बाकी पवन सिंह के जवाब में ई गाना में जवाब बा। बाकी जे भी वीडियो देखा था सब लोग से ये कहा वीडियो लंबा हो जाए 3 मिनट से तो दिक्कत होता, तो रउआ सब वीडियो के खूब ज़्यादा शेयर करिए, चैनल के तनी सब्सक्राइब करके बड़ा परिवार बनाइए, तनी हमनी के मन लागे, खूब वीडियो के शेयर करिए। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।